ये गांव के पावन पवित्र धरती के और पावन पवित्र बना कैसे। और शाम से लेके अभी तक ये मंच के सारा कारोबार यानी म्यूजिशियन वाले हमारे भाई लोग संभाल रहा बा। और एक बार ये लोग से आप लोग के परिचय करा दें। और पैट पे बानी हमारे वीरेंद्र भाई जी को प्रणाम बा। अब पप्पू भाई नाल पे ताल ठोकतनी, क्या बात है। और एक हमारे गार्जियन घर के तरह मानने वाला बड़ भाई सब भैया कीबोर्ड प्ले कर रहा है। भैया के भी प्रणाम बा। कि दुनिया के सब जग जननी के सब जग जननी के बाती निराला बा। आज ही बजर की रैया गाँव के पावन पवित्र धरती पर कार्यक्रम के इतिहास बने वाला बा। कि सूरज भी धान बा, अरे धरती भी धन बा, धन बई हवा आई जाए वाला बा। हो आज विश्वकर्मा बाबा के आशीर्वाद से सब भगतन के भाग के निर्माण हो घिवाला बा। हाँ अच्छा नौकर मिल गया ना। और दो लाइन अपना गुरु जी खतरा कि सब धरती कागज करूं मनीष भैया लेखन सब बनेरा कि सात समुद्र का मसी करूं गुरु गुण लिखा न जाए। और चंदन भाई हमारे और अभी जितने लोग यहाँ पे प्रस्तुति दिए अपना अपना सबसे हमको सीखने को मिलता है। सबको प्रणाम है मेरा, जितने भी हमसे बड़े लोग हैं। और छोटा भाई लोग के आशीर्वाद बा, सहयोग बा, प्यार दुलार बा। हाय हा कि ऑपरेटर हवे अरे डीजे के सजानवा। हाँ ऑपरेटर भाई तन है ध्यान दा। हाय गई कि बजावे ला खाली हौवा लगानवा। हाँ हौ वाला डीजे। और आई माई के गीत बा जना माई के पेट से हमने के जन्म लेहले बानी जा। कि ममता के अनमोल खजाना हर कबो न दिल से तेजा। और एगो माई की कितना शरीर के ऊपर आशीर्वाद रहला, मेहनत कर के माई छोटहन से इतना पढ़न कैले बड़ी। अगर एगो माई ना रहत आप लोग एजा ना बैठ जा। अगर एगो माई ना रहत हमें जब आगे गाना ना गाते। और आप लोग सब कोई मीठी मीठी ताली बजाएंगे तो और मजा आएगा। क्योंकि माहौल दूसरा हो गया, नहीं तो डांस वांस हम भी करते हैं, कुछ और इंटरटेनमेंट होता बहुत ज्यादा। ना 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 ना, ना। कि ममता के अनमोल खजाना हर कबो न दिल से तेजा। धड़केला हरदम बेटा खाती हर माई के करे जा। आप लोग मीठी मीठी ताली बजाते रहिए।
केला हरदम बेटा खाती माई के करेगा ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेरा ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेरा केला हरदम बेटा खाती माई के करेगा केला हरदम बेटा खाती माई के करेगा क्या बात है क्या कहा था ध्यान से सुन ला भाई बेटा के कहानी मनमोहनी के जाल में कैलस बड़ा नदानी भैया जब लड़का के कोठा के लड़की से प्यार हो जाला तो लड़की का शर्त रखे ध्यान से सुन लो भाई एगो बेटा के कहानी मनमोहनी के जाल में पड़ के कैलस बड़ा नदानी और लड़की का शर्त रखला हमसे कितना प्यार करेला साबित करके दिखावा कितना प्यार करेला साबित करके दिखावा काढ़ी करे जमाई के हमरा खातिर ले आवा और लड़का कलश बस इतना छोटा सा बात लड़की शर्त रखला लड़का कहता बस इतना छोटा सा बात प्रिय जाल में फंस के जब वो घर पे कमीना आइल काहे मुँह झुराइल तो खबर लाल भूखाए और लड़का जब इन्हें उन्हें से घूमता होता तब महतारी कहा इन्हें उन्हें के घूमल छोड़ा अपन देहि सहेजा घूमल छोड़ा अपन देहि सहेजा केला हरदम बेटा खाती माई के करेगा केला हरदम बेटा खाती माई के करेगा और माई खुद रख है एक बार अमृत के धार केहू केतन पियाई गो माई बिना अमृत के धार केहू केतन पियाई गो माई बिना कैसे करे जवाजू राई भाई गो माई कैसे करे जवाजू राई भाई एगो माई बिना केला हरदम बेटा खाती माई के करेगा केला हरदम बेटा खाती माई के करेगा और माई कहली एने ओने के घूमल छोड़ा और कहा तड़िया लड़का क्या करता उतना पर भी उहो पुत बैठल माई के पजरा खाए लागल खाना माई खाके लगली अचरा घर में बेना ना रहे माई अपने अचरा से बेना डुल्हा
इतना पर भी उहो पुत बैठल माई के पजरा खाए लागल खाना माई खाके लगल अचरा और जब लड़का खाना खा लेता तो क्या करता खींच के खंजर सीना में मरल सहू अपना माई के काढ़ी करे जाले के चलल ना आइल दर्द कसाई के और जब महतारी सूझ जाती है तो लड़का बगले से खंजर निकाल के माई के सीना में मार के हर करेजा निकाल लेता और वो करेजा की क्या करता खींच के खंजर सीना में मरल सहू अपना माई के काढ़ी करेजा लेके चलल ना आइल दर्द कसाई के जब लड़का करेजा लेके चलता ठोकर से जब गिरल करेजा कहलस ममता जागल ए बचवा कहीं पैर में तोहरा चोट त नहीं लागल देखी माई के ममता तो देखी करेजा बाहर निकल के भी कहता बेटा हो तोहके चोट कहीं त न लागल बेटा हो तोहके चोट कहीं त न लागल और तो करेजा से अपनी बार का आवाज आवता जहाँ जाए के बाद तोहके जल्दी उठा के ले जा उठा के ले जा धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा अनमोल खजाना कबो न दिल से तेजा ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा धड़केला हरदम बेटा माई के करेजा। क्या बात है राहुल जान भी हमारे से